भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, अभी के रिपोर्ट में बेहतरीन खबर लेके आए बनी। भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के अभी बहुत सारा वीडियो सॉन्ग और ऑडियो सॉन्ग आप सबके बीच रिलीज होके वाला बा। जी हाँ भैया, एहमे आप सबके बता दी कि अभी होली के मौसम आवेल बा, तो होली के गाना भी रिलीज होके वाला बा और बहुत सारा लोकगीत भी रिलीज होके वाला बा। लेकिन खास तौर पे हमें वीडियो में बतावल बनी एक ऐसा बवाल गाना के बारे में जौना के शूटिंग होके जा रहा बा। जी हाँ भैया, मतलब शूटिंग होके वाला बाटे एक बवाल गाना जौन की पावर स्टार पवन सिंह के आप सबके बता दी एक ऐसा गाना जाना के ऑडियो सॉन्ग बन के तैयार बा। जी हाँ भैया, ऑडियो सॉन्ग बन के तैयार बा। अभी तक वो ऑडियो सॉन्ग रिलीज नहीं भइल। जी हाँ भैया, ना के नाम के अनाउंसमेंट भइल बा, ना वो गाना रिलीज भइल बा, लेकिन वो गाना के वीडियो सॉन्ग के शूटिंग होके वाला बा। जी हाँ भैया, आप सबको बता दी कि अभी पावर स्टार पवन सिंह अपन फिल्म मेरा भारत महान में व्यस्त बने, काफी जोरों शोर से शूटिंग चल रहा बा। जी हाँ भैया, जौनपुर के खूबसूरत वादियों में। तो आप सबको बता दी फिल्म के शूटिंग के साथ साथ पवन सिंह गाना के भी शूटिंग करे वाला बने। फिलहाल आप सबको बता दी बहुत जल्द होली गाना भी आवेला बा, ओके भी रिपोर्ट लेके हम बहुत जल्द आए। लेकिन एक बवाल लोकगीत यानी एक बवाल भोजपुरी गाना के शूटिंग होके वाला बाटे फिल्म के शूटिंग के साथ ही साथ। जी हाँ भैया, आज या कल, जी हाँ भैया, आज कल में पवन सिंह के एक बवाल गाना के शूटिंग होके वाला बाटे या होके जा रहल बा। जी हाँ भैया, कंफर्म ना बता पाए आज ही या कल, लेकिन आज कल में एक बवाल गाना के शूटिंग होके वाला बा और वो गाना बहुत जल्द आप सबके बीच आई। अभी तो फिलहाल रिलीज डेट के बारे में ना बता पाए, लेकिन इतने जानी बहुत ही बवाल गाना बाटे। जब आई तो पूरा तरह से मार्केट में धूम मचा दी। जी हाँ भैया, आप सब तैयार रही, बहुत जल्द पवन सिंह के बड़ा बड़ा गाना और जबरदस्त गाना आवे वाला बा। अब आप सब बताइए भैया, आप सबके रिपोर्ट कितना पसंद आई और आप सबके बीच ये गाना आई जना के शूटिंग आजकल में होके वाला बा, तो कितना ज्यादा धूम मचाई जरूर कमेंट करके बताइए। चलते चलते वीडियो को लाइक करी, ज्यादा से ज्यादा वीडियो के दबा के शेयर करी। फिर से आए बहुत जल्द एक नया और बेहतरीन खबर के साथ।